लाग रही थी, ये जूते ने बाहर काढ दे रे। क्यां तै काढ दियो रे बाहर? बीमार करके मारेगी मन्नै। अर तू खुद पहर रही रे, वो दिखदे कोनी। माँ, फिर मैं तो पोछा मारती मारती पाछै नै होण लाग रही हूँ ना, पैड़ ना छपती। देखिए, तेरी पैड़ छपगी। हाँ, पैड़ छपगी, पैड़ां नै मेट दे, क्यां नै पैड़ छपण दे। मेटण की ना कहंदी, मैं 2 मिनट में सूख जावे, किमे चाहिए था तो मेरे तै बता दे, मैं पकड़ा दूँ ये। अच्छा, मैं बाहर खड़ी रहूँ इतणे, अक बहू ने पोछा मार रख्या, सूखेगा जिद्दे भीतर बड़ूंगी। शर्म कर ले थोड़ी बहुत। कोई बात ना माँ, मैं बोहड़ के मार दूंगी। हाँ, बोहड़ के कुचर ले ना, मेरी पैड़ां नै लागी होंगी तळे। बोहड़ के मार दे, ये काम करणे आवे तने। हमने के कदे पोछे झाड़ू करे कोनी? हमने तो कदे ना कही। मेरी सासू तो एक दोबारा रो, मन्ने पोछा मार रख्या, मन्ने भारी काढ राखी सै। पहले टाइम में किसे पोछे होया करदे? अच्छा, थमने लगवाई सै ये टुकड़ी। के काम सै यो? किमे काम सै? पहले होया करता काम तो गोबर का गेला लिप्या करते। हमने तो कदे नी कही सासू नणदां तै, अक थम बाहर रहो। माँ, तू तो करड़ी काली मानगी। अर रही बात काम की, जो तेरे टाइम पर काम होया करता माँ, वो तन्ने कर लिया, अर जो मेरे टाइम पर काम है, वो मैं करण लाग रही हूँ। अर कोई बात ना, मैं बोहड़ के मार लूंगी पोछा। के कहे? अक मेरी टाइम पे मैं करण लाग रही हूँ। काम कित सै? बटन दाबो और काम हो जा सै। तेरा दुख तो इस बात का सै ना, खड़्या पोछा ना ल्याण देंदी, बैठ के पोछा मारना पड़ रहा सै। माँ, इसी कोई बात कोनी, क्यों छोटी बात की राड बनाण लाग रही है? कर ले के करे थी, जा। राड तो तन्ने बना रखी सै, तू पड़ रही है मेरे पीछे। ऐसा तो किमे गलत भी ना कहा था, जो इतना सुनागी मन्ने। या के लिखित है बाबू तेरी? इन्हें कोई ना पूछे, ये तन्ने तन्ने लिख रखे हैं। कम तै कम अगला के साइन तो करवा ले बुलवा के ना। भाई, के साइन हो थे, बता। पैसे ले गए हैं, दे जाएंगे अगले। तो बाबू, लिखाई भी तेरी है, ये तो तू कितने ही लिख दे, ये 35,000 की जगह तू 1,35,000 कर दे। भाई, ईमानदार आदमी सूं, मन्ने हराम का कोनी चाहिए। हराम का चाहिए की बात कोनी बाबू, मैं न्यू कहूँ काल ने दिक्कत बन गई ना, तो कोई ना माने इनने। उसने बुला ले और न्यू कह दे, भाई, साइन सुइन करके हजार तू देख ले। भाई देख, मैं तो नाट गया था और पैसे आ जाएंगे, किमे बात कोन्या। और ले 35,000 सै ना, वो महावीर मांगे सै, और भाई छोरी का छुच्छा खा रहा सै, और उसकी और तारी गेर दे बेटा, बस ले इसमें चढ़ा दे उसके पैसे। हो गया, लोगां ने दे दे के ने दे ही जाइए। देवो जिब तो किसे ने कोनी बेरा पाटा, उल्टे लेवो जिब गाम जुड़ेगा। अरे दे देंगे, के मरे सै, उधारे की माँ मरे सै, नू बता दे मने। क्यों ब्याज भी ना आया, मूल तो बाटे कड़ा साण की। मन्ने ब्याज कोनी चाहिए, मूल मूल चाहिए सै, यो आ जाएगा। और फिर क्या खातर लोगां ने पूरण लाग रहा सै? अरे फिर आठ में मांगे सै कोई बनोने। तो ब्याज नहीं दिया करे, एक दो आने जुड़े। बतेरे पीसे भगवान के, तो अपना काम चाल रहा है सुथरा, दाल रोटी मिल जाए टाइम पर, बतेरा हो सै। तो बाबू यो के है, बतेरे पीसे हैं तो नू बांटे जाओगे आप? देख ले, लोगां खातर कर रखे हैं काले हाड। अर के बात है, घणा धन सै तो लोगां ने बांटण खातर सै। ठीक कहो बाबू मेरी माँ, तू अपने धर्म पे है, लोगां की मदद करण की सोचे है, बाकी लोग पहले जिसे ना रह रहे, वे तेरा नाजायज फायदा ठावेंगे बाबू। कम से कम एक परनोट आवे है, उसके ऊपर साइन करवा ले, उस पर लिखित ले ले, तो भी काम चल जाएगा। हाँ भाई, गाम में इज्जत सै, पंचायती आदमी सूं, आज तक सो ना किसी ने दगा करया कोनी मेरे गेली। और भाई तू नू बता, अरे कोर्ट में हांडूं 10-20 हजार रुपया खातर, शर्म आवै सै मन्ने इस ढाल की बात सुणदी आणी। ठीक सै बाबू, दे दूंगा महावीर ने। दिया भाई। एक बात बता, इस गाम में तै ए सै के धन्ना सेठ है? सारयां का ठेका तन्ने ठा रख्या सै के? कोई भी आवै झोली मांड के तै घाल दे उनकै। अरे कोई आवै सै ना, उम्मीद लेके आवै सै, और मैं उसने खाली हाथ जाण कोनी दूं। अच्छा, और जो तेरी उम्मीदां पाणी फेर देंगे, फिर क्या में बड़ेगा? अरे ना दिए न उसने, तो मैं तो नू सोचूंगा, भाई मेरे पैसे थे कोन्या, आ जाए पीसे कित्ते कोन जा, गाम राम का काम सै, ठीक सै। 11 बज रहे सै, खड़्या होके बिल भरया। बिल तो पाछै भर के आऊंगा, वो थोड़ा चून की वो गोली सी बना दी, मच्छियां ने गेर के आऊंगा जोहड़ पै जाके ना। सुन, रहण दे इसने, मैं तार दूंगा, ले। ले, या बाबू की डायरी है, या धर दे। ठीक है। जाऊँ फिर मैं, हाँ? खाना खा लिया? खाना मन्ने नू कही थी, पैक कर दिए। पर खा भी लो, पैक भी कर दिया। कोई ना, मैं उड़ै जाके खा लूँगा, मैं पहले ही लेट हो रहा हूँ। ठीक है, तो शाम ने जल्दी आ जाइए। ठीक है। क्या है, दिक्कत है किमे? ना, कोई दिक्कत कोनी, ठीक। तो फिर नू किस तरह हो रही है, उदास उदास सी? ना, वो लागो तने घणी सोचा है, कुछ कोनी हो रहा। लगा ले दाव। टिफिन वो पैक कर, ओड़े से घाल दूंगी बैग में। हाँ, वो घाल्या कोनी के? रसोई में धरया है। रसोई में धरया है तो घाल दे। पोछा मारण लग गई थी। के बात है रे, ना मन लगे है? ना, तू कुछ ज्यादा ही सोचण लग रहा है, ऐसी कोई बात कोनी। और बात होवे तो आप तै ना बताऊँ तो किस तै बताऊँ मैं? हाँ, तो फिर मैं न्यू कहूँ कि मेरी बात हो ना, घर में छोटी मोटी बात हो या फिर तेरे मन में किमे चाल रहा हो तो मन्ने बता दिए। देखो, घर है और मेरी माँ न्यू कहा करे, घर में दो बर्तन होंगे ना तो वे खुड़कें भी के, तो इसका यो मतलब थोड़ी है अगर वे बासण बाजेंगे, जब वे बाजते के साथ मैं आपने बताऊंगी, आज कटोरी पड़ गई, आज चम्मच पड़ गई, हैं? ना, ठीक बात है। तो फिर इसी कोई बात कोनी, फालतू ना सोचा करो। तन्ने खा ली रे? ले और पकड़ा दे रे। हाँ, हाँ, पकड़ बेबे। ले, ले। हाय बेटी, देखिए, ठाडी गाड़ी भर के ले आई सै। फिर माँ, हो जाएगी। और फिर जापा में तो आई हूँ। हाँ, तो जापा फिर में इतना तो देंगे। तो जापा में तो न्यू लगा ना, सातवें दिन का तो करके आई सै। कोसी तू महीना करके आई सै। मेरी बेबे नहीं आ रही थी। ठीक है सै। आधा उनने कर दिया, आधा मन्ने कर दिया, जिसा मन्ने टाइम था, इसा मन्ने काट दिया। तै तो जापा पर तै आई सै इतना लेके ने। अर या ब्याह में भी ना ले आई थी इतना तो। कोई बात ना माँ, सबकी नीत अच्छी थोड़ी ना हो है, बहुत सारे लोगां की माड़ी नीत भी हो है, जिन पे किमे ना छूटे। और माँ, जापे में अपनी छोरी ती तो सब देवें, तेरा भी हार दे राख्या है। और देख मेरा यो बड़ा मंगलसूत्र और कड़े बनवा राखे। अच्छा ही। और तू बता, डिब्बे में के सै? इसमें साड़ी है एक में तै, और एक में मेरी ड्रेस है। ए बेबे, हाथ टूट गए जमाए। आजा माँ। और चल माँ, भीतर धर दे इन्ने। अरे रे, डट जा बेटी। कसूता है तो बोझ ले रही सब मेरी। अच्छा, तू देखिए भीतर जाकर के के लिकड़ेगा इनमें तै। देख माँ, 5 लाख के तो मेरे कड़े बने। बेबे। ठीक है। बने होंगे जरूर, सोना इतना महंगा हो रहा सै। और देख, तेरा बनाई दिया यो हार। जमाए तो सुथरा दिया सै बेटी। मैं बोली बे, तेरी गेल गेल तेरी सासू भी राजी होनी चाहिए। बेबे, खूब राजी सूं मैं तो जमाए। ले, तेरी गुट्ठी ले आई बेबे, तेरे खातर गुट्ठी दी है। अच्छा, क्यां खातर है? किमे न्यारा ल्यांदी हार हो रही सै या? मेरे बाबू ने तो ज्यांतै दे दिए माँ, तेरी सासू का तो हार बनवा दिया, तेरे कड़े बनवा दिए। दुराणी मुंह कान लखाओगी, पैर लेगी। और सस्ती ना बनी, पूरी 39,000 की बनी सै। के बात, तू इसने देण लाग रही? तेरी खातर या कितना लेके आई थी? हैं? कितना ए ना लेके आई, मेरे ती तो आज तक एक सूट भी ढंग का ना पहराया। बात सुन, रिश्ता करया ना, जिद इसका बाप ने इतनी बड़ी बड़ी बात फेंकी थी, मैं न्यू दूंगा और तेरी चैन दूंगा और गुट्ठी दूंगा और चौधरी का न्यू बनवाऊंगा। आगी सुक्की पाकी चाल के ना। तो माँ, उस टाइम पर तो आप नाटे गए थे, कुछ कोन चाहिए। और फिर मेरे बाबू वाला वो हादसा। माँ। अच्छा, तेरा बाप ए तो मरया होगा, धन तो छाती पर ना लेके गया, अक वो भी गेला ले गया। अरे भेज दी नंगी बुच्ची, सब तै ऊंची। माँ, मेरे बाबू ने यो ए सामान खरीद रखा था, और वो सारा मेरे काके के सामान खरीद रखा था बेबे? एक बेड और एक कूलर। आज के जमाने में कोई कूलर दिया करे? बेबे, और खरीदारी करे मेरा बाबू, पर उससे पहले वो हादसा हो गया, तो जा मारे। ले, भाजो जी दे हाथ से। हादसा हो गया, हादसा। दुनिया के बाप मरे सै, फिर न्यू कोनी एक धन भी ना देवे। तो माँ, बाप ए बाप तो था मेरे, भाई भी कोन दे राख्या राम ने। इब काके ताऊआं ने मैं ब्याह दी थी आधी माँ, इब उन पर मांगदी किमे अच्छी लागूंगी? तो तेरे बाप ने कमा तो रखा था। बस इब वो तो देते हैं रे। क्यों दिमाग खराब करा तो मैं अपना भी? आण जाण का राह भी तो बना रहा होगा, इब मैं मुंह तै मांगू है तो वो भी तो बुरा ले, वो तो चाचे ताऊआं धड़ में तार दिया, क्यां नै उरै ल्यावै थी? और न्यू बता, आण जाण का मतलब के है? छोरी पीहर में क्यों जाया करे? अक ताके उड़ै तै कुछ ल्यावै। हूँ धक्के खाण का के फायदा? हाँ, ल्यावै सै। बस उरै तो वाही बात सै, तिंगनी जागी पैर के वाही बदल के आओगी। उए कभी सराबर की पैर के ना। रोणे धोणे ना करे, उरै मर कोनी रहा। ठीक सै। चाय बनवा ले थोड़ी, जाटा हो रहा। फिर इसने आप तो ना दिखदी। ना बेबे, मैं चढ़ा के आ रही थी चाय। बळगी होगी फिर वा। तेरे बाप ने गैस बेच रख्या ने, बम का बत्ती लगाण ने खड़ी हो रही सै रे। माँ, इसी बात कोनी, फिर वा काची तार दूं तो तू न्यू कह दे, काची पीली ल्या के दे दे, जा तो मंदा कर के आ रही थी। न्यू ए ओड बड़ी हो रही सै, तन्ने लखण तक मैं सही कोनी, न्यू ए ओड बड़ी लुगाई होगी तै। किमे सीख के आवे रे, बस आंगली मरोड़नी सीख रखी खड़ी खड़ी ने, और तो किमे कोनी आवत ने। ए माँ, या भी दिख जा रे, मेरा तो घणा दिमाग खराब हो जा। इब इस गुट्ठी ने मैं ए पहर लूंगी, तेरे भी कोनी आवांगे। ए पहर लिए, दिमाग खराब कोनी, मैं न्यू कहूं सूं, माथा ठिनक जा सै जमा, दिखदी है कि शायद बस त्योड़ी पड़ जा सै, सारा दिन दिमाग के खराब जा सै। मेरी अलमारी में धर लूं। हाँ, तो ठीक सै, ब्याह में पहर लिए। गीत गुआ के आई, के बटवा के आई फिर? थाली। ए बेटी, थालियां का भी के बटवाया हुआ तब। माँ, हाँ। जाड्डे में कोनी सूखे ने, चाहे कितने सुखा ले, मशीन में गेरे ने। हाँ, मशीन में गेरे तो भी कोनी सूखते बेटा। हवा तो लाणी जरूरी सै इनके। हाँ, कदे घाम लिकड़ेगा ना, जिद इनकी बांस लिकड़ेगी, नहीं लिकड़े कोनी। अरे लिकड़ जाएगी, लिकड़ जाएगी। के बात है, तन्ने क्यां तै उफण्या उफण्या हो रहा सै? उफण्या उफण्या के, भिवानी तै आया हूँ। महेंद्र, के काम गया था? वो किसी माणस तै मिल के आया हूँ। अच्छा। हाँ, ये ठा ले कितने दिन हांडी जावांगे, कोई काम शुरू करां? तो काम तो बेटा, अच्छा काम तो कदे शुरू कर ले छे, न्याऊ काम तो बच जाइए बेटा, किमे फायदा ना सै। तो न्यू कह्या करें, एकला माणस कान्ही तो रोया भी कोन्या जा, उसने मुकेश ने समझा। मुकेश ने के समझाऊं? हाँ, किमे रपिये धेले का करेगा किमे अगड़े। ले, अरे मुकेश के धोरै रुपया धेला कित सै, तेरे कित गए? ले, मैं न्यू कहूँ, वो तुम्हारा पति है। फेर भाई, तो तैं भी कमा ले, तैं भी तो बण जा। न्यू कोनी कहंदा माँ। तो के कह सै, मन्नै समझा दे भाई, बूढ़ा हो गया दिमाग। न्यू बता, उसके ससुराड़ में वो जमीन पड़ी सै, वो प्लाट पड़्या सै, हैं? कुण बरतैगा उननै? हाँ, या बात तो तू ठीक कह सै बेटा। फेर न्यू बता, न्यू लाग रहा गोल गोल घुमाण नै, अर बता दे सै। बूढ़ी लुगाई है तो न्यू सीधी बात कह दे तो वो दिमाग में ना बैठे, सीधी मारे भिन की भिन जिद आवै उनकै तो दिमाग में। कहूँ तो सारी ठीक कहूँ। हाँ, ये तो ठीक कह सै तू बात तो। न्यू कहूँ, कूलर का एसी का बढ़िया काम चाल लगा, शोरूम कर ल्यां दोनों भाई। हाँ, या बात तो सही कहे बेटा। अर ओड़ै किमे काम आणी कोनी वा। एक बात बता, माँ उस कान्ही, बाबू उस कान्ही, भाई उस कान्ही, हाँ, सही कह सै। कौन सा, किसके काके ताऊ? हाँ, तो फिर? खाओगे, खाण खाण नै मिलेगा, इतना तो रीना रीना दिखेगी, और जिस दिन नाटगी, उसे दिन आंख दिखा देंगे मोटी मोटी। हाँ, मैं न्यू कहूँ, जमीन नै जिस दिन डिगा देगा ना, अरबपति है, और बैठा घूमण वाली कुर्सी बैठेगा। सही सै। फिर के बात करे तू? इब्बे कही देख जाके ना, ते लूंगी खींच के। हळवी हळवी कहिए। हळवी हळवी कहे तो ना माने। वो सै के मटका चिकणा, बूंद गेर देती सड़ जा सै, असर ए ना पड़ती, किमे कह लियो चाहे, सुन्नी हो रही सै जम्मा। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, उसकी बहू ने ना कहिए ना, मुकेश ने कहिए। एक दुकान में किस तरह काम चल रहा दोनों भाइयां का? कि मैं ना तो भाई। करना पड़ेगा। तो कर ले ना भाई, दूसरी दुकान हो तो सही चाल जाए काम। के बतलाओ, के काम कोन चालता, के चाल लगा? मैं न्यू कहूँ सूं बालक, न्यू कह सै, आ कूलर की अर एसी की दुकान कर ल्यां। कर लेंगे भाई, बाकी में पैसे मेरे भाई पड़े सैं और मैं दे दूंगा। अर बड़ी दुकानां पर लोन मिल जा है, लोन ले लियो भाई, काम चाल जाएगा अपना। लोन क्यां तै ले ले, घसड़ दे कह दी तम तो लोन ले ल्यो। अर रही बात इसके ससुराड़ियां की, वो तो घणा ही सहारा लगा दे, इब जापे का काम होया सै। चलो, खर्चा तो इनका भी घणा ही लग गया, छोड़े। देश का रुपया लग गया जलुए पे। Our new बताओ, मेरे ससुराड़ियां ने कोई कसर छोड़ राखी है के? भाई, तेरे ससुराड़ियां ने कोई कमी ना छोड़ राखी। अर फेर काम तो मुकेश का ही करवावां सां शुरू। रीना के पीर में पड़ी है ना सै जमीन, वा बेच देगी। कर ले क्यों ना मुकेश तै बात। भाई, ढाल की बात मेरे पर को कोई जान जमीन जमीन बेचा, देख, मन्नै तो आवै शर्म, देख। शर्म क्यां तै आवै? अरे रिश्तेदारी में न्यू कहवाएंगे, खामखा मुंह भूंडे होंगे। अरे क्यां की रिश्तेदारी सै? माँ उस कान्ही, बाप उस कान्ही, भाई उस कान्ही, चाचे ताऊ सै, चाचे ताऊ कौन किसके हों सै? मालिक तो वो ही है उसका। चल, कह के देख लूंगा तो भाई। ले, माड़ा सा मुंह करके न्यू कहा, कह के देख लूंगा। घसड़ देसी कह दे, न्यू कह बेटा, तेरा ही रोजगार बणे सै, अर वाही बात सै, खुद का मालिक बणेगा, घूमण आली कुर्सी मिलेगी तन्नै, न्यू कह, कत्ते हांडेगा दूसरे ही दुकान पे, आज न्यारा हो जाएगा फिर। या बात तो ठीक कह सै। फिर मैं कर लूंगा मुकेश तै बात, बोड़िया तै भी कर लूंगा। हाँ, कर लिए, जिबे तो कहूँ सूं तन्नै। ये हुई ना बात है। भाई, न्यू सै अपना कामयाब हो जाओ, बढ़िया सा भाई। कामयाब न्यू बता बाबू, ये 2-4 लाख रुपये लगा रखे हैं, सूट साटां का ही सारा काम हो सै, 20-30 रुपये एक सूट पे बचे हैं। किसी बात करण लाग रहा है बाबू? न्यू बता, उसके घर में रह कौन रहा है? चाचे ताऊ अब जमीन मांग ल्याई, तो उसका तो उड़ै पीहर में जाणा आणा बंद हो जाएगा। और फिर साथ इसे की? तो इसकी तो बाबू, वो बालक बुलक होया पाछे तो फिर एक अलग बात हो जाए है, बाकी न्यू अच्छा थोड़ी ना लगा माँ। कौन किसके चाचे ताऊ सैं भाई, तन्नै बेरा सै? और फिर उड़ै जाके करे भी के? हाँ, आड़े टाइम पास होगा इसका। न्यू थोड़ी ना बाबू, उनने जमा ए कांटा मार दिया। जितने भी बाणे टेले हैं छोटे मोटे, ये सारे निभाण लाग रहे बाबू। ये कीलड़े सैं ना, मैं बताऊं भाई, इतना इज्जत हो इसकी। और ये कीलड़े आज ले ली और पाछे बुला के देखी इनने, जमा कोन बुलाऊं वो। तो मैं तो तेरा बाबू तो बेरा के बोले बाबू, अक बेटी तेरे 2 किल्ले नाम आवे रोड के सारे, ले तेरे नाम करवा दूं। ले भाई देख ले, वो भी तो आदमी इसी सै भले। मैं न्यू कहूँ बाबू, घणे दिन भी कोनी होए हैं ब्याह ने, अर इब्बे पहले इसे इसे काम करोगे तो हम अच्छे थोड़ी ना लागेंगे। जद अपना काम चालण लाग रहा, हमारा कपड़े की दुकान भी अपनी ठीक चालण लाग रही, अर ये कूलर का रहा है, के काम होता बाबू? अरे फिर के गौशाला में दिया, हाँ, उन्हें नू कोन बेरा के म्हारा बटेऊ किमे बिजनेस करेगा, उनका तो फायदा है सै। ये बात तू कोन बोलता बाबू, जो बात बोल रहा है ना, बात चुपचाली खड़ी है। ले, आगी ना भाई बात मेरे पे, जिबे तो मैं कहूँ थी, अक समझा लिए। समझा के लिए माँ, कई बार देख रखे, मन तो रीना का पाछे लागी रहे, तू यो कोन ल्याई, तू वो कोन ल्याई। तो के गलत कहवे है माँ? जै हिसाब की बात है, वा तो कहण तो भाभी, अपना घर में क्या ही कमी है? कमी तो कोन्या, पर वा भी तो उसे की जमीन सै, उसे की चीज सै, उस पर तो हक सै। लौड़ लोगे ना बर्तन। और छोरियां का तो भाई हक हो, चाहे कोई ले लियो, चाहे ना ले लियो, किमी बात कोनी होंदी। एक बात बता स्याणा, आज भी इसकी सै और काल भी इसकी सै। हाँ। तो टेम तै पहले अपना कारोबार चला, जो तेरा काम आवे। बस है। अर जमीन जमीन करण लाग रहे माँ, 2.5 किल्ले सारे हैं उन पे। अर चाचा जिंदा हो ना तो भी सोच ले, उसका चाचा तो इसका पापा तै पहली जा लिया था माँ, इब उसका भाई भाई है, वो कमा के खा रहे हैं उसके सारे। अर जे किल्ले भी ले लेंगे माँ तो उनके धोरै के बचेगा? बचाणा क्यां खातर सै? अर किसके ताईं बचाणा सै? किसी बात करे है बेटा तै? हाँ माँ, तू रोटी खा ले तो सारे का पेट भर जा है, वो बात कर रही तू तो। भाई, तू तो तेरे भला की सोचदा ए कोन्या भाई। ना बाबू। बाबू, अपना भर राख्या कति सुथरा ढाळ। किसने भर राख्या भाभी? रीना ने भर राख्या, और किसने भर राख्या है? करड़ा काम है ना भाई। बाबू, तेरे तै तो उम्मीद ना थी, सारा का सारा परिवार मेरे पाछे लाग गया। या पड़ोस में सतीश की बहू का भाई भी सै, फेर भी किल्ले ले आई। और? हैं, फेर भी सब किमी करेंगे आगे लिए। ना, कोई किमी नहीं कहेगा। चाहवै सै बटेऊ का काम चालै अर आगे बढ़ै। यो ना चाहवै कि मैं आगे बढ़ूं, यो न्यू जाणै अड़ै दलदल में फंस्या रहूं। तो माँ इब हवा में उड़ाओगी, सुथरा काम चल रहा है, सारी चीज रही अपने पे। और बड़ा बिजनेस हो जाएगा। और तो बाबू तू गाम नै खरीद लियो तुम। बता। ठीक। और भाई, मैं फोन पर बात कर लूंगा तन्नै, शर्म आवै सै तो। खरीदण देगा जिब। ठीक सै। जिब खरीदण। हाँ, फिर तू ना नू ना करिए बीच में कदे, बिगड़े तो बड़ा काम का। ले, गया होगा बुरडा मार के। कर लूंगा बात मैं। किसे तै बात कोनी करनी बाबू। ले। मैं कहूँ रीना रैना नै किमे ना कहियो तम। तो भाई। यो कोना कहण देवै किसे तै, ठीक? ठीक सै। छोटी छोटी बात माँ तू उसके ऊपर ताने मारण लाग रही, किमे कोनी दिया, किमे कोनी दिया। बेटा, मन्नै ना कहण दे, तू कर ले बात, तेरी तो बहू सै वा, तू मैं कोनी करूँ माँ बात। ये तो सोफे और कुर्सी और ले दे, थारा हो जा थारा दहेज पूरा। अरे हमनै कुर्सी सोफे ना चाहिए, अर किल्ले खातर बात कर लिए। ना, मैं अरे इसका बहू का खाता में गिरवा दी सारे पैसे, किमे जरूरत सै वो ले ली, तो बस तन्नै और के चाहिए? और एफडी करवा दे और नहीं। बता, ये भी पेटा कोनी भरदा इसका। कोनी करवावे, क्यों थूक भी लो अपना। छोड़ आ जा। के करण लाग रही है? माँ, सांझ आली सब्जी गरम करूँ थी, वो रोटी ना खाई आज मन्नै। फिर कोन जी लिकड़्या तेरा तो रोटी ना खाई तो? खाणा और बणाणा बस, और तो कोई काम ए कोन तन्नै। तो माँ, घर का सारा काम करे पाछे रोटियां कानी आई हूँ मैं। और भी न्यू देख लिया कर इस घर में के चाल रहा सै और के करणा सै। चाल के रहा है, चला तो इस्से नै राख्या है, जै या सुथरा ढाळ कह दे तो सारे काम ठीक नहीं हो जा। कोन्या कहवै। के कह दे, के ना कह हमने, मतलब। ले, देख के भोली बन गई जम्मा। साफ सीधी बात या है माँ, इस्से के धक्के मार देगी ना, तो आप जमीन आड़ै आ जाएगी। न्यू कोनी काबू में होया, और ना मेरे देवर नै आण दे। कौन सी जमीन है? तेरे पीहर वाली जमीन। भोली मत बणे। और ना जे। माँ, फिर के सै? पीहर वाली जमीन का आड़े के काम है? और कड़ै काम सै? तू माँ समझा तो मन्नै, तू के कहना चाह रही है? मैं बताऊंगी बेबे, के कहना चाह रही है। ये बिजनेस स्टार्ट करेंगे कूलरां का, ठीक सै? और उसके खातर रुपये चाहिएंगे, और तेरे पीहर तै ल्यावेगी तू। तो मेरे पीहर में कौन बैठा है रेखा, जो मन्नै रुपये दे देगा, जान दे। अच्छा, तेरी जमीन तन्नै बेचणी? ना माँ, मेरा काका आला छोरा है ना, वो खेती बाड़ी करे उसमें। तेरा काका आला छोरा के कर दे तेरा बेबे? उसका खातर तन्नै वा जमीन क्यों छोड़ दी? के तेरा वो काम आ रहा, तेरा धणी तेरा काम आओगा, तेरे सासरिये काम आओगे। छोटा है वो मेरे ते बेबे। हाँ, तो फिर छोटा है तो? छोटा सै, सब किमे इसका नाम करवा दे। उसके बारे में देख कितनी सोचण लाग रही सै। माँ, किल्ला के सहारे बेचारा ब्याह जावेगा। और कल मतलब सासरा बेशक उजड़ जाओ, उड़ै तेरी आण जाण होणी रहणी जरूरी सै। ये तू सासरा भाड़ में पड़न दे, जो अग्नि को बाहर का फेरे लेके आ रहा, उसके बारे में ना सोचेगी तो किसके बारे में सोचेगी या? वो तो इसा सेट कर राख्या सै बेचारा, बोलै भी है ना, इस्से कानी बोलै है। तो रेखा, मेरे को अपने क्यां की कमी है माँ? ले, या है तो बेटे की बात सै, या है बहू की सै, के कमी सै, के बात है? कमी तो कोन्या, पर उड़ै छोड़े के काम? माँ, अपना कहने को वो भाई ए तो है मेरे धोरै। फालतू बोलण की जरूरत कोनी, सुण ले कान खोल के। मेरी बात। ल्याणी सै तो जमीन ल्याणी सै। उस जमीन नै बेच आ, और तन्नै भाई कहणे हैं ना, मेरे भाइयां नै कह लिए। हाँ। ना, ना, माँ। इसी चीज ना पाऊंगी जिठानी, ठीक सै ना? जमीन बेचण वाला कलंक ना लगवाऊं माँ मैं। के कहेंगे गांव के लोग? बेबे, बेचनी पड़ेगी। माँ के जितनी कही जाना है उतनी कर ले। हाँ। ना गुद्दी दाब देनी, देर ना लगाऊंगी मैं। माँ, यो अच्छा काम कोनी ने। सब मन्ने भी गाळ देंगे, तमने भी बिसराओगे। के बिसराओगे? और बिसराओगे ना तो बिसराण दे, मेरा ना फर्क पड़ै है। तेरे ती कही है ना, वो काम कर दे, बेचनी है तो बेचनी है। बेरा ना किसे मिजाज की सै, म्हारा तो एक खर्चा बत्ती हो रहा है ना। मैं तेरी जगह होती ना, के बेरा के कर दियो सासरिया खातर। बावली, रहना तो आड़े सै, काल नै बालक चीलक होंगे, सबके में उनका काम आओगा। क्यों ना सोचती तू इस बारे में? यो बैग पकड़, और इसमें भाड़ा है, अपने पीहर जा। तो माँ, एक बार तेरे बेटे नै तो आ लेण दे। के करेगा बेटा आके? वो तो बिना बताए क्यूकर जाऊंगी मैं? अरे मैं रही कोड बड़ी, घर की मुखिया। और? बेटा मेरे को ऊपर का सै। हाँ, काढ माँ, काढ। माँ, लिकड़ जा। ना माँ, मेरा जी कोनी मानता। तेरा जी कोनी मानता। माँ, माँ, माँ। चली जा। अरे इस घर में जिब्बे बड़िए, जिद तेरे बाप की जमीन बेच ले, ना इस घर में आना चाहिए ले। ना पीर की रही आज मैं, ना रही ससुराल की, ना रही ससुराल की। ना पीर की रही आज मैं, ना रही ससुराल की, ना रही ससुराल की। दर दर की ठोकर खाती फिरूं, हाल होया सै मेरा बेहाल। आंख में आंसू, दर्द सीने में, कुण करे इब मेरी संभाल। पहली गलती सै मेरी के मैं आज भी जिंदा सूं। दूसरी रीना? के बात हो रही है? अर रोंदी कित जाण लाग रही है तू? माँ नै घर तै काढ दी। माँ नै घर तै काढ दी? क्यों? मैं बोली अपने पीहर जा, अर वा पीहर आली जमीन लेकर इस घर में बड़ी है। के कहण लाग रही है तू? माँ नै जमीन खातर तेरे तै कही है? अर मैं नाट के आया था कि जमीन खातर तेरे तै कोई बात नहीं करेगा। मतलब आपनै बेरा था, इससे पहले भी जिक्र हो लिया इस बात का। अरे जिक्र हो लिया इस बात का। वो अशोक कह था, बोला एसी फ्रिज का, इनकी कूलर की फैक्ट्री करांगे, उस खातर जमीन मंगवा ले। क्या खातर मंगवा ले? या बात मेरे तै कहवै थे, मैंने कही, माँ, मेरे काका आला छोरा है, वो बो है, इब उसपै के मांगूंगी मैं, मेरे तै छोटा, वो मन्नै उसतै देणा चाहिए। तो तू पागल हो रही है, तू मेरे धोरै फोन करके तो बतावै रे, यो बैग ठा के नै तू चाल पड़ी। मन्नै ना ठाया यो बैग, माँ नै बगा के मारा, फिर घर तै काढ दी मैं। फोन फान सारे घर आए रह गए, मेरे धोरै कुछ कोनी। अच्छा, इसका मतलब माँ नै घर तै काढ दी तू, के जमीन लेके बड़ी है, है ना? चल आजा बैठ, मेरे गेले चल तू। फिर छो में आऊंगी। हाँ तो छो में आ जाण दे ना, मैं रह तेरे धोरै। आजा बैठ। ऐ कोई मतलब थोड़ी ना हो रहा है। समझनी चाहिए, तेरे ऊपर के बीत रही है। अर फिर मन्नै भी न्यू कही, माँ, अपणे कमी थोड़ी है क्याहें की, सही काम चल रहा है, भगवान सही दाल रोटी चला रहा है, फिर भी। हाँ तो माँ नै समझाऊंगा अर मैं भी चाल के ना। करया के वो काम है? आप मेरे तै किमे काम की कहो अर मैं ना करूं, इसा हो सकै है? अच्छा? काढ दी घर तै। घर तै काढ दी? और? राजी सलाम ना गई? राजी सलाम क्यूकर चली जागी? जबरदस्ती काढी है, माँ नै अर मन्नै दोनुआं नै गेल्या लाग के। ठीक सै, चाहे किसे ढाल भी गई हो। अरे, ये तो किमे ना किमे करके ही आओगी। पैसे ल्याओगी, घणे पैसे हो जाएंगे यार, 2.5 किल्ले की तै। पैसे? उनकी तो जमीन भी ऑन रोड है। हाँ, मतलब सारे सपने पूरे हो जाएंगे। बढ़िया शोरूम करिए और बाकी रुपये खराब ना करिए, उनके किले खरीद लिए, वे फ्यूचर में काम आओगे अपने। इतनी स्याणी ना बण नै, दिमाग तै काम लिया कर। पीसे वा ल्याओगी और ल्याए पाछे किले मैं खरीद ल्यूं, आधा का हकदार तो है वो फिर। बावली बूच, तू अपने नाम पर मत करवाइए, तू मेरे नाम पर करवा दिए। जरूरी कोनी होंदा कि किले खरीदे माणस, वा तो सबनै पड़ी दिखेगी, या किले खरीद राखे नै। प्लाट ले लिए फिर, शहर में ले लिए, इसी जगह पर ले लिए जड़ै रेट बढ़े, ताकि उन्नै बेचते हाण भी स्वाद आवै आगे। और चीज कोनी होती के मैं? और के चीज होवे है यार, मेरे तो या बात समझ में आई जो मन्नै तेरे तै कह दी। अरे बेबुद्धि की, मैं न्यू कहूँ, तेरी टूम इतनी बनवा दूंगा सोने चांदी की, जमीन तै भी ज्यादा रेट सै उनका। चल ठीक सै, तन्नै जो करणा कर लिए, पर एक बात बता, जो तू ये शोरूम करवाण की कह था माँ बाबू आगे, अक मुकेश के नाम पर करवा दूंगा, सच्ची में कहो था? अच्छा, ब्याह के गीत सारे साचे हो हैं, हैं? सबके मैं मुकेश के नाम करा दूंगा। शोरूम करूंगा ना, तो अपना नाम तै करूंगा। बस वो क्या है, संभालण का, बैठण का, बस ध्यान रखण का। और फिर लत्ते की दुकान पर कौन बैठेगा? और रख लूंगा कोई छोरा 5-4 हजार रुपया में। और तू के करेगा फिर? बस, मन्नै और किमे काम कोनी है। अरे फील्ड का घणा ए काम हो जा है, यो सामान लेणा, वो पहुंचाणा, और माणसां तै जाणकारी करणी आसान कोनी। अच्छा चल ठीक सै, मन्नै के बेरा, तू जो करेगा सही ए करेगा। तन्नै क्याहें का कोनी बेरा, मन्नै न्यू बेरा है। अब तन्नै बस खाणा, ओढ़ना, पहरणा, नहाणा धोणा, बस इसे ताईं सीमित रह तू। मैं जा के आऊँ, माँ नै कह दिए, अक कोई काम गया है। जा। फिर न्यू उखड़ी उखड़ी रहेगी, जा। काला नाग। माँ, के तमाशे कर राखे तमने घर में ये? क्या खातर लेके आया जब इसने कह दी थी ना? रोंदी जाण लाग रही थी या, नाट्या था ना मैं तमने, कोई बात नहीं करेगा इसते। हाँ, तै तो नाट्या ही था भाई, फिर तेरी नाट्याड़ी के चाल जाएगी? तो किसकी चालेगी माँ? मेरी चालेगी भाई, मन्नै इसते न्यू कही थी, अक आड़ै सब किमे बेच के तो जिब आओगी ना, इस घर में तेरी खातर कोई जगह कोनी। घणा भुंडा काम कर राख्या माँ तन्नै, आई है ना जद तै या घर में। तेरा बाप नै नू देणा था, वो मर गया था, तेरे चाचे ताऊ थे। फिर मुकेश, माँ किमे गलत थोड़ी ना कहेगी, बड्डी लुगाई है, बड्डी लुगाई जो कहेगी सही ए कहेगी। बड्डी लुगाई कौन मानै फिर इसमें? बड्डी लुगाई तो मरी समझ राखी है। भाभी, तू तो इस घर में ब्याह करके आ रही है, कम तै कम तू तो इसी बात ना बोलै। ब्याह करके आई हूँ ना, जब मैं कहण लाग रही हूँ, दो कैंटर भर के आई थी अर तेरे ले जाने के लेके आई थी, अर फिर भी थमनै बराबर का हक मिलण लाग रहा सै। तेरे खातर तो कहता होगा तेरा भाई शोरूम करवाण की। कोनी समझ में आवै इसकै, कितनी कह लो चाहे, यो तो हो रहा ढीठ। अरे अशोक, तू भी ये बात करण लाग रहा है। मैं सही कहण लाग रहा हूँ। शर्म आणी चाहिए भाई, तू तो माणस है, बड्डा है, तन्नै तो समझणा चाहिए। आपां कमावांगे तो घर चालेगा। अरे बड्डा छोटा के करेगा? ना, ना। जिस दिन तो मेरा ब्याह होया है ना, ठीक सै, सारा खर्चा मेरी सुसराड़ आळां नै ठा रखा है। अब तक दिया के है? तो सुसराड़ आळां के दम पर चालण लाग रहे हैं आपां। ले। तो तेरा शोरूम तो इसने करवाया था, तू तो इसके दम पर चालै है। अब तू ए सब तै स्याणा हो गया घर में और सब बावली बूच। मेरी सुण ले भाई, तू सौ का तोड़ की बात है। जै अपणा जमीन बेच के आवेगी तो इस घर में रहेगी, ना आड़ै कोई जगह कोनी इसकी खातर। ठीक सै माँ, जो थारी ये बात सै ना, तो मैं लेके लिकड़ जाऊंगा इसनै। क्यों, तम तो सारे एक हो रहे हो, ऊपर बाबू लाग रहा था समझाण नै, इब तम तीनों चारों कट्ठे होके नै तम लागे, इसनै तो भाई माँ जीण कोन द्यो तम इस घर में। आगी समझ में मेरे? फिर आगी ना समझ में, तो फिर लिकड़ अपणी बन्नो लेके, काम के आड़ै। और बात सुण ले, दुकान पर मत आ जाइए, कदे न्यू सोचै अक मेरा बड़ा साथ जा सै, जाके बैठ जाऊंगा। इब तेरा कोई काम कोनी, और मेरा काम तो मेरे सुसराड़ी संभाल रहे हैं। ठीक सै रीना, चल चलांगे। हाँ, चल, चल। लेट किस बात की है? माँ। बावली हो रही है के तू, माँ? अशोक भाई, मैं तो इसी से काढणा चाहूँ, ये तो मुकेश भी गेल ही गया। या ले, पसीज कितनी बार माँ? ये वो उसका ब्याह रखा, गेल तो जाएगा। मेरी बात सुण, खाण के लाले पड़ेंगे ना, आपे टक्कर मार दे आवेंगे, आप काढ देगा मुकेश इसनै, और आड़ै आओगा आखर में। तो मैं तो इसकै अक्ल लगाणा चाहूँ थी। तो इसकै लागेगी, मत ना काली मानै इब। चल भीतर। पीला पैसा धोरै कोनी, हाँ। हैं? के खाएंगे ये? आ जाएंगे 2 दिन में। चाय बना के लाऊं तेरे खातर। मेरे खातर भी बना दिए। मेरी वजह तै आपने घर छोड़ दिया, मन्नै अच्छा ना लागता। अच्छा क्यों कोन लागदा? जब उड़ै रहवै रै, तो उड़ै खुश रहवै रै तू। 24 घंटे ताने मारे जाया करते तेरे, ये भी सुण जाया करदा मैं, इग्नोर मार देंदा, मखा कोई ना, सासू बहू की बात सै, हो जाया करै छोटी मोटी बात, पर नू होया करै के घर तै काढ दे माणस नै। मैं चल्या जाया करदा बाहर नै, तू तो घर नै रह्या करदी ना, कितने एक दिन ताने सुणेगी उनके, नू थोड़ी ना होया करै। अर आ गया ना इनका असली रंग सहमी। मैं तो नू सोच्या करदा बड्डा भाई है, पूरा सपोर्ट कर रहा है, दोनों भाइयां ने मिलके शोरूम कर लिया, बढ़िया काम जच रहा है, बढ़िया है, चालण दे। पर नहीं, इनका तो दिमाग में किमे और है, मेरा है, यो भी मेरा है, यो भी मेरा है। अर इसी में भाभी लागी, इन्हें तो खुद के घर के अंतड़न लाग रही है। अरे उरन तो नहीं। बाबू। आ जा बाबू। के आज भैया के करी रहता है? हैं? ठीक करया बाबू मन्नै, वो घर रहण जोगा है ही कोन्या। तो भोंकी जा रै भाई। कौन कोनी भोंकदा बाबू, जितने मेंबर है ना घर में, सारे के सारे खिलाफ हो रहे म्हारे। उड़ै खड़ा था, तू भी तो नुए लाग रहा था, बिकवा दे बेटा, बिकवा दे बेटा। नू होया करै बाबू, समझदार हो आप। इस तरह तो तम पूरा गाम की सहायता करी जाओ हो ना भाई, मैं ब्याज कोन लेऊं, दे दो, दे दो। अर उरै बाबू, या बेचारी कौन है इसका उड़ै? तमनै धक्के मार दिए इसके, लिया बेटी जमीन। अर जमीन ले बस खराबे करै रै बाबू वो। बाबू, जे मेरे माँ बाप जिंदा भी होवे ना, तो मैं मदद मांग ल्यूं है। अक दो पीसा के सहारे की जरूरत है मन्नै। पर मेरा तो कोई है कोनी बाबू, मैं कहन लग रही हूँ, काका आला छोरा छोटा है, उस तै मांगती के मैं अच्छी लगूंगी? तो रीना, मैं नू कहूँ, किसकै आगे बोलण लाग रही है? ए बेटी, देख, मन्नै तो जमीन चाहिए कोन थी भाई, तेरी माँ सै ना, उसनै भर दिया मैं, उसनै लिकड़े तोड़े। बोली, "तू कह, तू कह," और मैं नाटूं था, रिश्तेदारी सै बणी रहण दे, क्यों तुड़वावै सै, भूंडे मुंह होंगे खामखा, और बहू का आणा जाणा सै, सदा तक रहेगा। हाँ तो और भाई बाबू, देख, ये बात तो मैं भी नाट के आया था माँ नै, कोई किमे नहीं कहेगा, पर नहीं मानी मेरी बात किसी ने। और फिर वा भाई मेरे खिली घोलण लागी भाई। बेटी, मन्नै देख करिए माफ देख, और मैं तो आगे कहूँ, किमे कोन कहूँ देख। ठीक, और बेटा मैं तन्नै कहूँ देख, आड़ै कुकर रहोगे, और देख, ओड़ै चालो, सारा घर बंद सै, उसमें ठीक सै। ना बाबू, हम जिसे हाँ ना, उसे रह लेंगे। और किसी की भड़क तो कोन्या, हम कोन जावां बाबू उड़ै। अरे आड़ै का सुण, आड़ै का काढ दे। ना, हैं? थोड़ी होया करै बाबू। कोई दिन टेम इसा, पाछै टेम दूसरा आ जाएगा, आ जाएंगे 16 दिन। तो बाबू नू तो फिर सुणना ही बंद हो जाएगा। सब दिन तो ये बात चलेंगे घर में, दहेज कोन ल्याई, वो कोन ल्याई। बाबू आ रहे, चा बना दे अपने। अर उरे रहवांगे बाबू, अपना चाह पाणी पियो और ना जाया करो, थारा जी करे तो। जी क्यां तै कोनी करेगा भाई, मेरी औलाद कोनी, न्यू कह जी करेगा तो। इस काम तो इसा ए कर राख्या बाबू। फिर दुख होया जिबे तो मैं भी आया सूं ना, मैं क्यां तै आऊं फिर। तो अपनी अपनी औलाद देखी जाया करेगी बाबू, या भी तो किसी की औलाद होगी, किसी की बेटी है। भाई सै तो सै, देख न्यू तो कि मैं कहूँ वो बेटी कोनी है या। और न्यू कह अपना काम तो अपना तो चलेगा, दूसरा तो कोनी चालै। ठीक सै बाबू, चला लेंगे काम, मैं भी टोह ल्यूँगा अपना कोई काम धंधा। किसी बात कर रहा मुकेश, न्यू कह काम धंधा टोह ल्यूँगा। अरे अपनी दुकान रही, उसमें जा काम कर। किसी दुकान है बाबू अपनी? वो इस दुकान पर नहीं आ जाएगा, मेरी दुकान सै। या बात कही है? हाँ। देख किसा बुरा टेम आ गया। हाँ भाई, उसका के नाम हो रही सके, तेरा भी हक सै उसमें तो, बहू खातर तो न्यू कह हक लिया और तेरा हक वो बैठा खावैगा। मैं इसा काम कोनी होण दूं। ना खा लेण दे बाबू, जब जाऊंगा ना तो उसने भी न्यू लागेगा, देख ले आ गया ना धक्के खा के उरे, कमा के ना खाएगा इस पे। बाबू हाथ पां चालै हैं अर कमाणा भी जाणू हूँ मैं। तू दुकान पर चले जी, ठीक सै, मैं जीऊँ सूं इबे, एंडी कोनी बणन दूं ना इतना। मैं ना जाऊँ बाबू, चला लेगा वो दुकान अर रह लेगा उसमें। मैं पूछूंगा भाई, क्यां तै नाटै सै, के जी में सै तेरे, वो तो वो ही रहेगा। हरीना, किन्ने गई? हाँ, टिफिन घालूं थी। हाँ तो ले, ये प्लास भी धर दिए, लगा दिया बिजली का तार। आज दिन में परेशान कोनी होगी। क्यों परेशान होते? टिफिन घाल दिया मैंने। और मैं न्यू कहूँ थी, मेरी ना फ्रेंड तै बात हुई थी एक तै। वो जीएनएम वाला कोर्स ना हमने साथ में करा था, तो वा किसी प्राइवेट हॉस्पिटल में नौकरी करे है। तो वा न्यू कह थी अक अड़ै ना वैकेंसी खाली है, अगर तू अप्लाई करना चाहे ना तो तू भी नौकरी पे लाग सके है। तो मैं सोचूं थी अगर आप कहो तो इब्बे प्राइवेट कर लूँ कुछ टाइम थी, फिर मैं गेल गेल तैयारी तो करने लाग रही हूँ, फार्म भी भरन लाग रही हूँ, जब सरकारी की वैकेंसी निकलेंगी तो वो भी भर दूँगी। हाँ, तो ठीक है, फिर बात कर ले उससे। सही है, इतने तेरी उड़े प्रैक्टिस हो जाएगी। हाँ। और घर में तने एकली ने रहना पड़े है, ये भी सही हो जाएगा फिर। बस आपके साथ निकल जाया करूँगी और शाम ने आते वक्त आप साथ ले आया करियो मन्ने उड़े तै। हाँ, तो तेरी फ्रेंड तै बात कर ले, कल की मैं छुट्टी ले लूँगा और चल पड़ांगे, आपां बात कर आवांगे। छुट्टी लेने की जरूरत कोनी, बस 1 घंटा पहले निकल लेंगे, जाते वक्त बात कर लेवांगे, जो भी रहोगा। फिर उड़े तै मन्ने बिठा दियो बस वगैरह में, मैं आ जाऊँगी और अगले दिन तक कंटिन्यू स्टार्ट कर लूँगी मैं। यार, तो बस में तने बेरा ना कितनी भीड़ हो। ना ना, छुट्टी मत लियो आप, कई दिनों में तो काम पे जान लग गए हो। ठीक है? चल ठीक है। आज मैं तो सारी तसल्ली कर लूँगी ना कि के लेके आना है, के कुछ चाहिए होगा, सब कुछ पूछ लूँगी। ठीक है, कर ले बात। ठीक है, जाओ आप। मन्ने बेरा है, एकला दुखी हो रहा है, अर मन्ने बतांदा कोनी। एक एक रुपया जोड़ के ना न्यू सोचे जा है, अक इस खातर बेरा नी के कर दूँ मैं, पर सारा बोझ ना गेरूँ तेरे ऊपर। ल्या दे थोड़ा गरम पाणी, कितनी वार होगी? ले बेटी। के हो गया? तुमने तो हाथ में ही पकड़ाया था बेटा। फूक दिया यो हाथ, शर्म तो आंदी कोनी, एक काम को हुआ भी ढंग तै नहीं कर सकती तू। तो तन्ने गरम पाणी तो मांग्या था, गरम ही ल्या के दिया मन्ने। तो फोन ढंग तै पकड़्या कर ना, एक राटे में पूणी आओगी तेरे। ठाडा घर भर रखा थारा म्हारे घर तै सामान ल्या ल्या के, और मेरी सेवा नहीं होती थारे पे। तो और किस तरह सेवा करूं बेटा? सांस के गेल तन्ने चीज मिलण लाग रही है। के चीज मिल गई? एक पानी का गिलास मांगा था और पकड़ा दे दी, कोड बड़ा निशान आया है। तो बेटा मन्ने के जाण करके खिंडाया है, न्यूए पड़ गया होगा। मैं भी जानबूझ के ना मारूं, मेरा थप्पड़ भी न्यूए लागेगा। फिर न्यू कहोगी बहू ने पीट दी। तुम तो टिक जाओ। के बात है? हाँ, मेरा मरण हो गया। के मरण हो गया? अच्छी तो दुकान करवा रखी तेरी। हाँ, दुकान में आग लग गई। आग लग गई? न्यू क्यूकर बेटा? दुकान में क्यूकर आग लगी? अरे। के कहण लग रहा है? अरे, के कहण लग रहा है? सब दुकान बढ़ा के आया ना, ये तो टोक तारूं था, टोक तारी वो अखबार इतना बच गया था, पड़ोसियां ने कमला की दुकान कर रखी थी, वो उसमें जा बड़्या। और वो तो न्यू कहे, क्लेम देना पड़ेगा। हाँ? 20-22 लाख रुपये। और क्यां की टोक तारै था तू? तू दुकान में बैठा था, थोड़ा बड़ा काला टिक्का था के? मेरी सासू की तो सबे करे हुए तो। या टोक अपनी झड़की भाई, कित तै होंगे इतने पैसे? ए भगवान। किडनी बेचेगा अपनी। 100 बार होया था, साथ मिर्च एक नींबू आप लटका दिया कर, पाला पड़ जाएगा। अखबार तारती करेगा जी, वो टोक झाड़ेगा, झड़की टोक है। न्यू बता दो, के बनेगा? बना के गा भाई? हमने इस बात तै कोई मतलब कोन्या, अर रपिये मेरे बाबू के भी उल्टे देणे हैं। सुन, तू देण की बात कर रही है, बाबू तै रुपये उल्टे देणे, मैं न्यू कहूँ सूं, 20-22 लाख रुपया जोटा और मरवा। क्यां का मरवाऊं? हाँ, पूछा ना पड़े हूँ तो मैं न्यू कहूँ सूं पंडा छोरा, मैं न्यू कहूँ सूं माणस गोली मार देगा। पूरी जिंदगी का ठेका ना है थारा। बेटी। वो तो करड़े आदमी सै। किमे तो कर, देख छोरे का मुंह किस तरह हो रहा है, क्यूकर दुख देख्या जागा इसका। तू बेच दे अपने आप ने, मेरे बाप ने पूरी जिंदगी का थारा ठेका ठा राख्या है। अर मैं जाऊँ अपणे घरां, अर जांदी ए केस करूंगी थारे ऊपर, सूद समेत सारा उल्टा ल्यूंगी। जुगाड़ कर दिए मेरे बाप के रपियां का, इब तो मैं चालूं हूँ। मैं न्यू कहूँ सूं, धमकी ना दे। दे दी है खुली कती। माँ, डाट ले ना किसी ढाल। भाई। ए बेटी, भाई आते भाई। दुकान भी गई, लुगाई भी गई, घर भी उजड़ लिया। बेटा। कंगाल हो गए, इब या घर क्यां के पैसे मांगे सै, पहले घर क्यां का जिक्र नहीं करया इब इसने भी। हैं? एक बात कहूँ, रीना तै बात करके देख ल्यो, वा भी तो लाग रही है ना सरकारी नौकरी। इसे काम करे तो कोन्या पी ना। फिर के बात होगी, अपणा मार अपणा ही छाया में गेरया करे। किस मुंह लेके जावां उसके धोरै पैसे दे दियो। वो भी धक्के दे के काढ़ेड़ा है। देख ले भाई, चाल के ना, मैं चाल पड़ूंगा गेली और तो के बताऊं। मन्नै कोनी बेरा, वो मैं तो कुआ जोड़ कर लूंगा अपणा। छोरा, देखिए, वो लिकड़ गया, कदे ना पड़ जा कुआ में, अर वा गई। मन्नै न्यू बेरा सै, अरे रीना अर मुकेश इसे सै कोन्या। किमे न किमे हाथ का उत्तर देंगे चाल्या पाछे। तो फिर जाओ ना, तो कर ना बात, अक मैं भी चालूं सेती। हाँ, तू भी चाल, तू क्यों गेल सरकै? यो सारा गुनाह तो आप करे, फिर आप मुंह को है। कुआड़ तो बंद कर दो। आजा, पाछे सारे। आजा। इतनी बड़ी गाड़ी का के करांगे? के करांगे? मन्नै थोड़ी ना चलाणी पागल, तन्नै चलाणी है। मन्नै क्यों? तो और के, मेडिकल में जाणा पड़े तन्नै रोज की रोज, इतनी दूर जाओगी, आओगी, अर जाडा का टाइम पे यार तन्नै बेरा दिक्कत हो है, आंधी मींह आवे उस टाइम पे दिक्कत हो है। आप भी ना ठीक सै, छोड़ दो मन्नै, लियाओ मन्नै, बताओ, गाड़ी लेवां हाँ जरूर, पर चलाओगे आप पे, मैं कोनी लेके जाऊँ। ना, ना, न्यू थोड़ी ना होया करे यार, तेरे खातर लेऊँ मैं, जब तेरे किमे हो गया तो फिर मैं कित जाऊंगा, मैं तो मोटरसाइकिल पे भी चला जाऊंगा। हाँ, बाबू। एक मिनट, जी हम दे रहा। मुकेश है। क्या हो गया बाबू? भाई की काट दोगा तो कोनी, के बताऊं तेरा ते? बाबू, सब ठीक है ना घर पे? ना, किमे ठीक ना रह रहा। सब किमे बळ के राख हो गया। बळ के राख हो गया? भाई, अशोक आली दुकान में आग लागी। बस पहले पड़ोसी आली में लागी, फिर अपणली में लागी। वो ब्याह के टोक टाक झाड़ा था, कुकर बळ गया भाई, सब किमे नाश हो गया। बाबू, जेठ जी तो ठीक होंगे ना? वो तो ठीक है बेटी, फिर दुकान में किमे ना बच्या, और वो साइड आले में भी। वो दुकानदार न्यू कह सै भाई पड़ोसी, तेरी वजह तै सब किमे बळया सै। मैं कहा गोली काट दूंगा, जितना मेरा नुकसान होया है ना, उतना मेरा भुगतान करो। तो मतलब अशोक की वजह तै आग लगी है बाबू? वो शाम नै बेटा के होया करै, नजर नजर तारया करै ना अखबार तै। हाँ। वो उड़ के उनकी दुकान में चला गया, फिर वो अपणे में लाग गई। तो न्यू सीधा इनाम क्यूकर ले दिया बाबू उसने? भाई उसमें कैमरे कामरे लाग रहे सैं, वो परै नै बैठा था और उसमें दिख गया उसनै। अच्छा। बोल्या, अशोक की वजह तै होया सारा काम। तो फिर गोली मारण वाली कौन सी बात है बाबू, कह दे, दे देंगे। भाई सैं तो कोनी पीसे, कित तै देवां बेटा? और न्यू आए सां देख भाई की किमे सहायता कर दे, पांडा छूट जा भाई उसका बड़ा आता। हम तो बाबू गाड़ी लेण जावां थे। हाँ तो गाड़ी लेणी जरूरी थोड़ी है बाबू, किसी बात करण लाग रहे हो? अपणा गेला इतनी बड़ी कहाणी हो रही है और हम मदद भी ना करांगे। हम करांगे बाबू मदद, मैं भी करूंगी, थारा बेटा भी करेगा। गाड़ी लेण की सोच रहे थे बाबू, पर गाड़ी घोड़ा तो फिर भी लिया जाओगा। यो काम जरूरी है, स्याणा पहला यो काम कर। बेटी, तेरा लाख लाख शुक्र है। किसी बात करण लाग रही? मैं खुद नै शर्मिंदा हूँ। बस मेरी या जबान कट क्यों ना जांदी, मैं इसी सी बोल गई तन्नै। या बात तो मैं पहले भी बताया करदा माँ तन्नै, जद खुद कमावांगे ना तो ये काम चलेगा। ठीक है। ए भाभी कित गई? भाभी नै कहो ना। वा तो बेटा इसे इसे बोल बोल के गई अपणे घर नै, मैं मेरे पीर चली जाऊंगी, सूद समेत उल्टा ल्यूंगी थारे पे जितना भी दे रखा। हाँ तो भाई माँ, थारे भीतर में भी तो लालच आ रहा था ना, तमने सोचनी चाहिए थी, जब उल्टा मांगण लागे तो तम कड़े तै दोगे? ना बेटा, सब किमे के कोनी उतरेगा उसका। भाई बेटा न्यू कह रहा, जिसा कोई खड्डा खोदेगा ना, खुद तो पड़ेगा भाई उसमें। हमने जिसे करे थे, इसे म्हारे आगे आ गए भाई। तो माँ, ये दान दहेज लेणा नहीं चाहिए तमने, तमने खुद नै सोचनी चाहिए। कर्जा तो कर्जा हो है भाई माँ, वो कह्या करै बाप का भी कर्जा हो है। ठीक है बेटा, वो कह्या करै अपणी बेटी नै देवै तो बोझ तो म्हारे ऊपर ही पड़ै। हमने मुंह पाड़या था कि मन्नै यो चाहिए, यो चाहिए, बरतणिये बरतै है। मैं के बरतूं थी, बेहूदी होई मैं। बेटी, मन्ने किमे ना चाहिए। माँ, न्यू हाथ जोड़ के मन्ने शर्मिंदा ना करे। अर देख, बढ़िया मैं कमाऊँ हूँ, अच्छा तेरा छोरा भी नौकरी लाग रहा है, हैं? हम करांगे या जिम्मेवारी, हम ठावांगे, कोई बात ना। मुकेश की नीत साबत थी बेटा, अर मेरी, चौधरी पे यो ले लूं, उन पे यो ले लूं, यो क्यों कोन दिया, सदा मन्ने यही राखी माटी पीटे। तो एक काम कर बाबू, चल घरां चाल के उन अशोक ने ले चालां हाँ, और अकाउंट में कढ़वा के ना, गाड़ी खातर किमे हमने कढ़वाए राखे थे, हाँ। उसका कर द्यां हाँ। ठीक है बेटा, चलो। शांत फिर। भाई अशोक। तो अपनी दुकान भी सारी गई के बाबू? भाई, किमे कोन बचा भाई, सुन तो। हैं? सच्चे का घर अपना काम आ।